नमस्कार दोस्तों, का हाल बाटे। हम आशा करते हैं कि रउआ सभे ठीक होगम और स्वस्थ और मस्त हो। तो अभी हम रउआ सभे के बता दें, तो अभी हम आइल बनी शाहपुर में। और शाहपुर ठीक थाना के बगल में और बनाही वाला रोड में ई देखी ये माता रानी के जो पंडाल बाटे बन के रेडी हो चुकल बाटे। अब चली रउआ सभे के हम अंदर के दृश्य दिखावे के प्रयास करतानी। देख सकत तनी कितना खूबसूरत जन बाटे पंडाल बन के रेडी हो चुकल बा। चलिए अब रउआ सभे के हम अंदर के दृश्य दिखावे के प्रयास करतानी। देख सकत तनी कितना सुंदर जन बाटे ई बन के पंडाल जोन बाटे रेडी हो चुकल बाटे। चलिए अब रउआ सभे के अंदर के दिखावे के माहौल जोन बाटे प्रयास करतानी। आई जी तनी देख ली रउआ सभे इतना खूबसूरत जोन बाटे पंडाल बन के रेडी हो चुकल बाटे। और ई देख ली माता रानी जी भी पेंट जोन बाटे हो के रेडी हो चुकल बाटे। चलिए अब कुछ सदस्य से कुछ सवाल जवाब लिया जाए। भैया राउर हमारे चैनल पर स्वागत बाटे। हाँ भैया बताइए। राउर नाम का पड़ी? मनीष गुप्ता। मनीष गुप्ता। जितना डेकोरेशन काम बरुए पास बा। हाँ डेकोरेशन का काम हमने के पास बा। अच्छा ये बताएं कि पंडाल के सजावट में कितना में ठेका दिया बाटे? 2,60,000। 2,60,000 पूरा ए टू जेड के। हाँ और लाइटिंग के बटे 60,000 रुपए के ठेका। केवल लाइटिंग के बाटे 60,000 के ठेका। और पंडाल के? पंडाल के 2,60,000। 2,60,000 पंडाल के और लाइटिंग के बाटे 60,000। 60,000 रुपया। और माता रानी के सजावट 1,00,000 टोटल। 1,00,000 टोटल, मतलब कि माता रानी के अलग से और लाइटिंग के अलग से और पंडाल के अलग से। हाँ। और कमेटी के सदस्य के बा? कमेटी के सदस्य साधन गुप्ता। यहाँ कमेटी के सदस्य हैं और वो सभी कमेटी के कमेटी के सदस्य हैं। सदस्य हैं जा। अच्छा ये बताएं, ये जब माता रानी के कोई के दर्शन करे के मन हुई तो कैसे यहाँ पर आई जा? बनाही रोड में बटे शाहपुर थाना के गली में घुस जाएगा बा। बस दर्शन थाना के जस्ट बगल में बाटे। हाँ थाना के जस्ट बगल में अंदर आ जाएगा बा। जी रउआ सब देख सकत हैं जब माता रानी के खूबसूरत कतना चेहरा बाटे और कतना एक सजावट बाटे, बहुत ही खूबसूरत बाटे। अब चलिए अब रउआ सब हम कुछ अभी जन बाटे बाहर के भी दृश्य दिखावे के प्रयास करत हनी। देख लीजिए जन बाटे बादशाह बैल बाबा जन बाटे बन के रेडी हो चुकल बानी। जोन पंडाल जोन बनल बाटे ई केदारनाथ लेखा एकदम सेम टू सेम ई जोन पंडाल बाटे ई बनल बाटे। देख सकत नहीं रउआ सभे की कितना आकर्षित ई केदारनाथ के जैसा पंडाल ई जोन बाटे स्वरूप दिहल गइल बाटे। ई जोन रास्ता बाटे बनाही रोड में चल जी और ई जोन रास्ता बाटे ई शाहपुर बाजार में चल जी और ठीक एकरा सामने जोन बाटे थाना बाटे। और आई जब माता रानी के रउआ सभे दर्शन करी जा शाहपुर में।